शैलेंद्र वर्मा हाईटेक, शैलेंद्र वर्मा हाईटेक, शैलेंद्र वर्मा हाईटेक, बाहुरीपुर अम्बेडकर नगर, बाहुरीपुर अम्बेडकर नगर, मम्मी से तो कहले लो भेटे रानी, अजाब काहे कहलू लेटे रानी। हाँ मम्मी से तो कहले लो भेटे रानी, अजाब काहे कहलू लेटे रानी। नैहरे में पहिले होता छठ, कहतिया माई करे के बरत बनी यही से जुगड़बे में। असुआ रख दे के बाबीचार राजा जी हमार आजा नैहरे में। असुआ रख दे के बाबीचार राजा जी हमार आजा नैहरे में। डीजे शैलेंद्र वर्मा हाईटेक, डीजे शैलेंद्र वर्मा हाईटेक, डीजे शैलेंद्र वर्मा हाईटेक, बाहुरीपुर अम्बेडकर नगर, बाहुरीपुर अम्बेडकर नगर, बाहुरीपुर अम्बेडकर नगर। सन गईलू हो तू गईलू हो, दिवालियों नमी में नहीं अइलू हो, नहीं अइलू हो। गाँव अपना तू वही सन गईलू हो तू गईलू हो, दिवालियों नमी में नहीं अइलू हो, नहीं अइलू हो। रउआ तो राजा जी होइया ससुरा से आइल बानी साल भर के बाद रही रउए न घरवे में। असुआ रख दे के बाबीचार राजा जी हमार आजा नैहरे में। असुआ रख दे के बाबीचार राजा जी हमार आजा नैहरे में। डीजे शैलेंद्र वर्मा हाईटेक, शैलेंद्र वर्मा हाईटेक, शैलेंद्र वर्मा हाईटेक, बाहुरीपुर अम्बेडकर नगर, बाहुरीपुर अम्बेडकर नगर, बाहुरीपुर अम्बेडकर नगर। कथिक बापू जानिक से बीतैहा हो तू बीतैहा हो, बाकी छठ के बिहान चली अइहा हो, चली अइहा हो। ठीक बापू जानिक से बीतैहा हो तू बीतैहा हो, बाकी छठ के बिहान चली अइहा हो, चली अइहा हो। गर्दा अंकुश बात कहनी निमन, सबके बलम मिले रौरे नियन खुशी देनी है अरवे में। असुआ रख दे के बाबीचार राजा जी हमार आजा नैहरे में। असुआ रख दे के बाबीचार राजा जी हमार आजा नैहरे में। मिक्स बाय डीजे शैलेंद्र वर्मा, बाहुरीपुर अम्बेडकर नगर, मोबाइल नंबर 73।